आजिर मध्याह्न भोजन बिना गैस जलैकी आसंतु करिबा रंधन बिना पियाज रसुण रे परिबा पलौ सहित दही मका बास्ना जेमिति स्वाद सेमिति लागिब पूरा चोखा। दर्शक बंधु समस्त को करुची मु प्रणिपात माँ गेलु हांडीशाला को आपण मानको बहुत बहुत स्वागत। बिना गैस जलैकी मात्र 10 मिनिट भितरे परिबा पलौ सहित दही मका आसंतु करिबा प्रस्तुत। दर्शक बंधु परिबा पलौ बा भेजिटेबल पुलाव पई आमे एठी नेइछु किछि पनीपरिबा सेथिरे मु नेइछि किछि फूलकोबी किछि गाजर किछि बीन्स आउ ता सहित किछि टमाटो आउ कैप्सिकम आपको आमे छोटो छोटो खंड करके काटी देबा। ता सहित किछि कंचा लंका आउ अदा कंचा लंका को मु गुंड करके अदा को कोरिकी नेइछि आउ किछि नेइछि पनीर। प्रथमे आमे पनीर रे देई देबा अल्प टिके स्वाद अनुसार लूण अल्प टिके हळदी गुंड आउ लंका गुंड आउ अल्प टिके गरम मसला गुंड बा बिरयानी मसला गुंड ए सब को भल भाबरे गोले की 5 रु 7 मिनिट पई छाड़ी दबा। आपण माने चाहिले ई पनीर को टिके हल्का भाजी मध्य पारिबे किंतु मु जेहेतु भाजीबिनी एकाथरे के प्रस्तुत करिवि सेथि पई याको गोले की एमिति 5 मिनिट पई छाड़ी देबी जहा फल रे की बहुत बड़ा फ्लेवर आसीबो पनीर आ ता सहित पनीर भी फिक्का लागिबनी। एठी देखंतु गोटे कप बासमती चाउल बा बिरयानी चाउल को मु भल भाबरे मकची की धोई की ताकू 2-3 थर धोई सारिबा परे आधा घंटा पई बतुरेई की रखि देइथिली। आपण माने जेते बेले पुलाव प्रस्तुत करिवे तार आधा घंटा पूर्व चाउल को बतुरेई देबे जहा फल रे की बहुत बड़ा है कि जल्दी प्रस्तुत हो जिवो। आपण माने चाहिए ए पलौ को प्रेशर कुकर रे भी प्रस्तुत करि परिबे अति सहज रे किंतु आज आमे इलेक्ट्रिक केटल रे प्रस्तुत करिबा एका थरे के एथिरे मक्का को सिझेई देबा आउ ता सहित पलौ भी प्रस्तुत करिबा। प्रथमे आपण माने केबे भी हाई टेम्परेचर रे रखिबेनी लो टेम्परेचर रे रखिकी आमे घी आउ जीरा तेजपत्र पकेबा तापरे आपण माने हाई टेम्परेचर करिवे। जेते बेले देखिबे जीरा टिके फुटी गला तापरे पुणी लो टेम्परेचर करिकी अदा आउ कंचा लंका आमे जो अदा को पूरा कोरिकी आउ कंचा लंका को काटिकी रखिथिले पकेई देबा आउ काजू किछि पकेबा। आपण माने जदि रसुण पियाज रो व्यवहार करूथांती एठी आपण माने पतला पतला लंबा कटा पियाज आउ गुंड रसुण किंबा चॉप रसुण पकई पारिबे। एठी देखंतु लो टेम्परेचर रे आमे गोटे चमच बिरयानी मसला गुंड हो किंबा गरम मसला गुंड पकेबा। मु एठी घर तयारी बिरयानी मसला गुंड पकेछि बहुत बढ़िया बास्ना बहुत बढ़िया स्वाद रहिबो। तापरे आमे सबु पनीपरिबा को दबा। जेते बेले आपण माने गोटी गोटी करके पनीपरिबा सबु देबे सेमिति आपण माने टेम्परेचर को लो टेम्परेचर रे रखिथिबे। जेते बेले सबु पनीपरिबा पकई सारिबे तापरे टिके समय पई हाई टेम्परेचर कर देबे आउ टिके भाजी देबे। टिके देखिबे भल भाबरे पनीपरिबा मिसिक टिके भाजी ही गला परे गोटे मिनिट आमे जो चाउल को धोई की रखिथिले पानी रु काढ़ी के चाउल कोठी दे देबा आउ गोटे मिनिट पई केवल मिसेबा बेसी बिल्कुल भाजीबेनी पूरा हल्का हल्का करके चाउल को पनीपरिबा सहित भल भाबरे टिके मिसई देबे। एमिति गोटे मिनिट भितरे भल भाबरे मिसी गला परे आमे देखंतु एथिरे देबा पानी पानी आउ क्षीर मिसई की देबे जे पलौर स्वाद बहुत बढ़िया रहिबो। एठी आमे चाउल समुदाय नेइथिले गोटे कप चाउल पई 2 कप पानी आउ आधा कप क्षीर मु पकेइछि स्वाद अनुसार दे देबा लूण आउ जेते बेले आपण माने पानी आउ क्षीर पकई सारिबे टेम्परेचर को सांगे सांगे हाई कर देबे। हाई टेम्परेचर करि सारिबा परे भल भाबरे गोळेई की देखिबे किछि समय अपेक्षा करिवे मात्र गोटे मिनिट भितरे एई सब बढ़िया भाबरे फुटिबा को लागिवो। एठी दे देबा अल्प टिके चीनी बेसी चीनी दबानी अल्प हल्का टिके चीनी दबा बालांस होइक रहिबो स्वाद रे। ता सहित टिके बिरयानी मसला गुंड गोटे छोट चमच दे देबा आउ जो हमें पनीर को सब गोले की रखिथिले लूण हळदी बिरयानी मसला गुंड सब देकी एठी पनीर देबा किछि धनिया पत्र आउ किछि पुदीना पत्र को पूरा गुंड करके काटिके एठी दे देबा आउ हल्का हल्का मिसई देबा। एबे देखंतु ता ऊपर मु स्टीमर रखी देबी। ए स्टीमर रे आमे स्वीट कॉर्न सिझेबा। स्वीट कॉर्न बा आमे जो मक्का को सिझेबा मक्का को सिझी गला परे आमे एई पलौ सहित खाइबा पई दही मक्का बा स्वीट कॉर्न रायता प्रस्तुत करिबा। सेथि पई एठी देखंतु एका सांगरे प्रस्तुत हे जिवो हमर पलौ सहित मक्का भी एका सांगरे सिझे जिवो। पानी क्षीर देई सारिबा परे आमे टेम्परेचर को पूरा हाई रे रखिबा। बढ़िया भाबरे जतेबा टकमक होई कि फुटिबो पानी चाउल तापरे लो टेम्परेचर करके छाड़ी दबा। एमिति समुदाय माने प्रथमे 2 मिनिट रे बढ़िया भाबरे टकमक होई कि फुटि जिवो तापरे लो टेम्परेचर करके 7 मिनिट पई एमिति छाड़ी दबा। देखिबे टोटल 9 मिनिट परे एठी पानी धीरे धीरे तळ लेवल को पळैथिबो। एई समय रे आमे कोन करबा ना एमिति स्टीमर को ता ऊपर रखी कि एबे स्विच ऑफ कर दबा।
एमिति सेई बांफरे बा सेई स्टीम रे बढ़िया भाव में सीझीज बिल्कुल सांगे सांगे आपण मैंने पलौ हो कि मक्का को हो काढ़े एमिति स्विच अफ कर सारा पर 15 ରୁ 20 मिनिट एमिति छाड़ीदेवे जहाँफल कि कौन हम ना जो स्टीमटा थी पलौर से स्टीम रे मक्का बढ़िया भाव में स्टीम हो जाइथिबो आउ ता सहित पलौ भी बढ़िया भाव में सीझी जाइथिबो पनीपरिबा सहित। एठी देखंतु स्विच अफ करिवार 20 ରୁ 25 मिनिट पर मुझे देखा आपन को देखूँ एबे भी बढ़िया भाव में गरम अच्छे आ बांफ भी टिके टिके बाहर मक्का देखंतु बढ़िया भाव में सीझी जाइए आ पलौ भी बहुत बढ़िया सीझी जाइए पनीपरिबा भी बहुत भलरे पूरा नरम हो जाइए। एमिति आपण माने एका सांगरे प्रस्तुत करि परिबे जदि आपण माने हॉस्टल रे रहुथांती किंबा 2 जनक पई आपण माने आराम रे एमिति रोसे करि परिबे बहुत सहज रे प्रस्तुत हो जिवो कम समय रे मध्य प्रस्तुत हो जिवो। देखंतु केते गोटी गोटी हेकी हेची पलौ पनीपरिबा बढ़िया भाव में सीझी जाइए मात्र गोटे चामच देसी घी रे केते सुंदर बिना पियाज रसुण रे बहुत बढ़िया बास्नायुक्त वेजिटेबल पुलाव बा परिवार पलौ प्रस्तुत हो जाइए। देखंतु बढ़िया भाव में गाजर सीझी जाइए बीन्स भी बढ़िया भाव में सीझी जाइए आ पनीपरिबा को टिके छोट छोट खंड करके मध्य काटिबे जहाँफल कि भल भाव में सीझीज आउ एठी चाउल को आम जेहेतु अध घंटा बतुरे देइथिले बहुत जल्दी प्रस्तुत हो। एठी देखंतु आमर प्रस्तुत हो जाइए बहुत बढ़िया स्वाद रे आमर वेजिटेबल पुलाव आ वेजिटेबल पुलाव बा परिबा पलौ सहित खाइबा पई आमे प्रस्तुत करिबा दही मक्का बा स्वीट कॉर्न रायता। स्वीट कॉर्न रायता को आपण माने पोड़ा मक्कार भी प्रस्तुत करें नचेत सीझा मक्कार भी प्रस्तुत करें जेहेतु स्वीट कॉर्न सीझेले बहुत बढ़िया लगे आपण मैंने देसी मक्का जदि ने पोड़िकी ने बढ़िया लगे। ये देखंतु आम स्वीट कॉर्न जेहेतु बढ़िया भाव में सीझी जाइए भल भाव में छड़े देवा तार मंजी गुड़ी को एबे आम दही न पलौ हो अबा बिरियानी हो ता सहित खाइबापी दही रायता हो किंबा बुंदी रायता किंबा मक्का रायता बहुत बढ़िया लगे कॉम्बिनेशन। तेणु आज आम जेहेतु बिना पियाज रसुण प्रस्तुत करुचे वेजिटेबल पुलाव से आमे मक्का रायता को भी बिना पियाज रे आमे प्रस्तुत करवा। एठी आमे दही को भल भाव में फेंटी दबा आउ जो सीझा मक्का रखी ताकू एठी पकेदेबा ता सहित आमे एठी दबा स्वाद अनुसार लुण आउ टिके चटपटा स्वाद पई अल्प टिके कला लुण आउ टिके नाली लंका गुंड भजा जीरा गुंड अधा छोट चामच अधा छोट चामच दबा चाट मसला पाउडर पूरा चटर पटर होकर प्रस्तुत हम ता सहित किछि धनिया पत्र कटा किछि कंचा लंका कटा ए सब को भल भाव में गोड़े दबा प्रस्तुत हो गला आमर अति सहज प्रस्तुत हो गला आमर स्वीट कॉर्न रायता बा दही मक्का पूरा चटपटा स्वाद रे। एमिति आपण माने प्रस्तुत करंतु खांतु आउ समस्त को खुआंतु। एमिति बिना पियाज रसुण जदि आपण माने प्रस्तुत करेंगे ताहले ओषा बार रे मध्य खाई पारिबे आउ एई पलौ एते स्वादिष्ट आपण माने थरे बनैके खांतु जानि पारिबे। तेबे आजिर प्रस्तुति आपण मानकु केमिति लागिला विनम्रतार सहित अनुरोध निश्चय जणेबे भल लागिथिले लाइक शेयर सब्सक्राइब करबा सहित हाइप मध्य करदेबे आउ जदि फेसबुक पेज रे देखुतांते निश्चय फॉलो करिवे। तेबे आजि पई एतिकी पुणी देखा हबा आउ गोटे चलचित्र रे आउ गोटे व्यंजन सहित। जय जय जगन्नाथ।